अस्सलामुअलैकुम स्टूडेंट्स, आप लोगों ने हज़रत सलमान फ़ारसी रज़ी अल्लाह ताला अन्हा की ट्रांसलेशन देखी। अब हम चलते हैं इसकी एक्सरसाइज की तरफ। सबसे पहले इसमें है क्वेश्चन आंसर। सवाल नंबर 1 है हमारा, हज़रत सलमान फ़ारसी रज़ी अल्लाह ताला अन्हा किथे जो रहाकू हो? हज़रत सलमान फ़ारसी रज़ी अल्लाह ताला अन्हा कहाँ के रहने वाले थे? तो हम लिखेंगे जवाब, हज़रत सलमान फ़ारसी रज़ी अल्लाह ताला अन्हा इस्फ़हान जे ॻोठ जो रहाकू हो। इसी तरह सवाल नंबर 2 है, हज़रत सलमान फ़ारसी हक़ ऐं सच जी ॻोल्हा लाइ कहिड़ियूं कोशिशूं कयूं? हज़रत सलमान फ़ारसी रज़ी अल्लाह ताला अन्हा ने हक़ और सच के लिए क्या कोशिशें की? तो हम जवाब लिखेंगे, हज़रत सलमान फ़ारसी हक़ ऐं सच जी ॻोल्हा लाइ तमामु घणा कुशाला कढिया। पाण केतिरनि ई मुल्कनि जो सफ़र कयो, बानहो थी मज़दूरी कई ऐं आख़िर में पाण सॻोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़िदमत में हाज़िर थी ईमान आणे मुसलमान थिया। इसी के बाद सवाल नंबर 3 है, इस्लाम क़बूल करण खां पोइ हज़रत सलमान फ़ारसी कहिड़ियूं ख़िदमतूं सरअंजाम ॾियूं? इस्लाम कबूल करने के बाद हज़रत सलमान फ़ारसी ने कौन सी ख़िदमतें सरअंजाम दी? तो हम जवाब लिखेंगे, इस्लाम क़बूल करण खां पोइ हज़रत सलमान फ़ारसी रज़ी अल्लाह ताला अन्हा इस्लामी अहकामनि ते पूरी तरह अमल करण सां गॾु इस्लामी तालीम खे आम करण लाइ निहायत घणियूं ख़िदमतूं सरअंजाम ॾिनियूं। इस तरह हमारे क्वेश्चन आंसर कंप्लीट हुए। अब हम आ जाते हैं इनके जुमलों की तरफ। तो सबसे पहले हम अल्फाज के मायने और फिर जुमला करेंगे। सबसे पहला वर्ड है हमारा नामवर। नामवर मीन्स मशहूर। शाह अब्दुल लतीफ़ भटाई रहमतुल्लाह अलैह सिंध जो नामवर शाइर थी गुज़रियो आहे। नंबर 2, पेशवा। पेशवा मीन्स मज़हबी रहनुमा। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुसलमाननि जा सभ खां वॾा पेशवा आहिनि। नंबर 3, कारण। कारण मीन्स वजह। हड़ताल कारण अॼु सॼो शहर बंदि आहे। नंबर 4 है डस। डस मीन्स पता। मूं अहमद खे सलमान जे घर जो डस ॾिनो। फिर उसके बाद नंबर 5 है फेरो। फेरो मीन्स तब्दीली। अॼु मौसम में तमामु घणो फेरो अचे वियो। इस तरह हमारे जुमले जो थे वो कंप्लीट हुए। अब हम चलते हैं इसकी जो ट्रांसलेशन है इम्पोर्टेंट, हम उसकी तरफ चलते हैं। तो इसकी ट्रांसलेशन कुछ इस तरह से है। पैराग्राफ है, ईरान में उन वक़्तु ज़रतुश्त मज़हब जो ज़ोर हो, जंहिंमें बाहि जी पूॼा कई वेंदी हुई। हज़रत सलमान फ़ारसी नंढे हूंदे खां ई आतिशकदे जी एतिरी ख़िदमत कई जो खेसि इन जे ख़ासि ख़ादिमनि में शामिल कयो वियो। ईरान में उस वक्त ज़रतुश्त मज़हब का ज़ोर था, जिसमें आग की पूजा की जाती थी। हज़रत सलमान फ़ारसी रज़ी अल्लाह ताला अन्हा बचपन ही से आतिश कदे की इतनी खिदमत की जो उनके ख़ास खादिमों में शामिल किया गया। उम्मीद है आप लोगों को इसकी सारी मश्क समझ आ गई होगी। अब रह गया है इसका ख़ुलासा, तो हम नेक्स्ट वीडियो में मिलते हैं, इसके ख़ुलासे की तरफ चलते हैं। अल्लाह हाफिज़।